जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं बनावत हूँ अंडा के साग। चलो, मैं अंडा के साग कैसे बनात हूँ, तेला दिखात हूँ तुमन ला। तो ओकर बाद में ना अंडा ज्यादा फूटथे संगवारी हो, तेकर बाद अंडा ह नहीं फूटे हल्दी से। हल्दी के बाद लेना है अंडा, थोड़ा से स्लो कर देते हैं। अंडा कैसे चलते, अंडा में थोड़ा हल्का से हल्दी लगा देबे तो वो नहीं फूटे। ओकर बाद में थोड़ा से हल्दी लगाए हूँ और धीरे धीरे फ्राई करत हूँ। देखो संगवारी हो, कैसे बनाथे अंडा तेला। मोर बेटी बेटा मन खाही ये अंडा ला। पहली अंडा हा, ओमन अभी के बाद में सब्जी ला फ्राई करहूँ। पहली टीचर मन के खाए बर तलत हूँ अंडा ला। ये देखो, अभी तला गे। ये दे, एक मोर बेटा के, दो मोर बेटा के और एक मोर बेटी के। अब संगवारी हो ये ला। फिर से तलत हूँ मैं, थोड़ा से हल्दी से कम हो, ओकर बाद फिर से हल्दी लगाहूँ मैं, ये अंडा मत फूटे। ये थोड़ा फिर से तलत हूँ मैं, ये सब्जी बरे, हम खाना भी हो गए बेटा यहाँ पे। खाना तैयार करत हूँ। बन गए अंडा का। बना के जल्दी बन गई। जल्दी बना जल्दी जल्दी। जल्दी होके तैयारी अंडा के। चार ठो करीबन। गरम खाना भी तेज हो गया है। मैं कम करत हूँ। थोड़ा सा लगी है। अंडा के सब्जी बनावत हूँ। अच्छा, चलो, ये दिन बेटी और बेटा बर अंडा सब्जी ला नहीं खाए, एमन ऐसने सफेद सफेद खाथे, जेमा मैं हा हल्का से मिर्ची लगा हूँ और बेबी मिर्ची नहीं खाए, मिर्ची नहीं लगात हूँ और हल्का से थोड़ा थोड़ा नमक लगा हूँ, एकदम थोड़ा थोड़ा सा लगा हूँ। फिर दोनों झन ला मिला। और एक चम्मच यहाँ से निकाला था। तो संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहो। मैं सब्जी के अब मसाला तैयार करत हूँ। तो संगवारी हो, मैं मसाला डालत हूँ और मैं यहाँ थोड़ा सा तेल लगाहूँ मसाला तैयार करे बर। थोड़ा सा तेल कम हो गई। जीरा के बाद मैं यहाँ थोड़ा सा तेज पत्ता लगाहूँ, तेज पत्ता, फिर प्याज और हरी मिर्च सब एक साथ डालना। तल के फिर मसाला ला डाल। संगवारी हो, अपन मैं मसाला तैयार करत हूँ। मसाला ला तलहूँ एक साथ, और एकर पूरा सब्जी बनही। एकर बाद में सब्जी ला दिखाहूँ कैसे कैसे बनी से करके। तो मोर ब्लॉग में बने रहो। चलो संगवारी हो, तो अब मोर अंडा के सब्जी ह बन गे हे। देखो, अब थोड़ा से मसाला लगाहूँ और मसाला लगा के थोड़ा से धनिया पत्ती लगाहूँ। और सब्जी ह अब बन गे। बन गे। अब आप मन ला कैसे लागिस? बन गे। ये देखो, पास से देखो, मोर अंडा के सब्जी ह बन गे हे। अब आप मन कैसे बनात हो अंडा के सब्जी, ओला कमेंट करके बताहू मोला। अउ मोर सब्जी कैसे लागिस, तुहू ला बताहू। चलो, अब अतनी दूर तक हमन वीडियो बनाबो। अब हमर खाना खाए के टाइम हो गे हे। रख, बाय बाय संगवारी हो।